असीं हिकिड़ी पंहिंजी ज़िंदगी में ॿी बि ऐक्टिविटी कंदा आहियूं कुझु माण्हू कंदा न कंदा आहिनि एक्सरसाइज़ योगा ॾिठो वियो आहे त असांजे बुज़ुर्ग आहिनि उहे मस्जिदनि में वेंदा नमाज़ पढ़ण जे पर प्रैफर कंदा मस्जिद असांजी थोरी फ़ासिले ते हुजे त वॉक करे वञूं इहो बि असांजे लाइ हिकिड़ो बहितरीनु एक्सरसाइज़ जो नमूनो आहे पर असांखे जेको अलाह पाक अता कयो आहे बहितरीनु तोहफ़ो आहे उहो आहे नमाज़ जंहिंमें एक्सरसाइज़ थी वञे थी पंज टाइम अलाह पाक असांखे पाण ॾांहुं सॾु करे थो इबादत जे लाइ इबादत जी इबादत बि आहे ऐं गर। इंसान जे लाइ हिकु बहितरीन एक्सरसाइज़ आहे इहा त थी पाक जे तर्फ़ां हिकड़े तोहफ़े जी ॻाल्हि पर असीं पंहिंजे में आमतौर ते ॾिसूं था कुझु माण्हू वॉक कनि था सुबुह जे टाइ बि वॉक कई वेंदी आहे ऐं शाम जे टाइम बि वॉक कनि था पंहिंजो कोई वेट गेन करण लाइ कंदो आहे कोई वेट लूज़ करण लाइ कंदो आहे कोई पाण खे फिट रखण लाइ एक्सरसाइज़ कंदो आहे ॿिए पासे असीं जिम ॾिसूं था त जिम में बि काफ़ी एक्टिविटीस कंदे माण्हू नज़र ईंदा आहिनि कोई पंहिंजी बॉडी ठाहींदो आहे शोल्डर्स खे वॾो कंदो आहे छोकिरियूं बि अॼुकल्ह जिम जॉइन कंदियूं आहिनि जंहिंजी शादी वेझो हूंदी आहे ख़ासि करे पाण खे फिट रखण जे लाइ पंहिंजो डाइजेस्टिव सिस्टम ख़ासि करे सही करण जे लाइ छो त फैटी थी वेंदियूं आहिनि काफ़ी खाई खाई करे या वरी कंहिंजी बैली निकिरी ईंदी आहे पूरो जिस्म त फिट हूंदो आहे पर असांजी बैली निकिरी ईंदी आहे वेही करे छो त असीं जॉब कयूं था वरी उते ई खाऊं था उते ई वेहूं था घर वेंदा आहियूं त टायर्ड हूंदा आहियूं थकियल हूंदा आहियूं सुम्ही पवंदा आहियूं पर वॉक या एक्सरसाइज़ न कंदा आहियूं पोइ वरी उन्हनि छोकिरियुनि खे ख़ासि करे ज़रूरत पवंदी आहे जिम जी घरो घरु गर एक्सरसाइज़ जो हिकिड़ो ॿियो बि तरीक़ो आहे जंहिंखे चवंदा आहिनि योगा योगा केतिरनि जा ई क़िस्मनि जा हुजनि था स्ट्रेस फ्री बि योगा हुजे थो ऐं असांजा जेके बि सिस्टम आहिनि स्किन आहे असांजी इनर बॉडी आहे जेके बि असांजा ऑर्गन्स आहिनि उन्हनि सभिनी खे योगा जी ज़रूरत हूंदी आहे कीअं योगा कजे साहु कीअं खणिजे पाण खे टाइम कीअं ॾिजे पाण खे स्ट्रैस फ्री कीअं कजे इन हवाले सां अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं असां डॉक्टर साहिबु मौजूदु आहिनि उन्हनि सां बि ॻाल्हि योगा जूं टिप्स योगा जे हवाले सां ऐं अॼुकल्ह गर्मी भी आहे ज़ाहिरा सर्दियूं बि हूंदियूं आहिनि गर्मियूं बि हूंदियूं आहिनि कॾहिं माण्हू में अवॉइड कंदो आहे कॾहिं दिलि न एक्सरसाइज़ ते वञूं जिम वञूं या योगा कयूं इन हवाले